टेम रे हाथे टेक्नोलॉजी जरूरी है, पण थोड़ी दूर बैठिया करो बूढ़िया कने, क्योंकि हर चीज नी मिले गूगल कने। राम राम सा, सीधी मारवाड़ी चैनल माथे आपरो एक बार भले स्वागत है। मारो नाम है कौशल्या चौधरी। हैं आज मैं थाने इण वीडियो में बिणज बनावणो तरीको बताऊंला। आजकल तो आणा टाणा में तरह तरह री मिठाइयां बनण ढूकगी, पण पहले री टाइम बूढ़िया बांध बंदोले में हैं ब्याव स्याव में ज्यादातर लापी हैं बिणज ईज बनावता। हैं आखा तीजा में अणपूछ्या हावा होता, जको हर गांव ढाणी में कोई न कोई टाणे में बिणज जरूर बनतो। पण हमके लॉकडाउन री वजह हूँ होटलां ही बंद ही, हैं आखा तीजा ही हाव हुकी गी, जको कई लोगां ने मिठाई रा भटका आवे। अगर थाने कम टाइम हैं कम माथा फोड़ी में की मीठो जीमनो मन करे, तो एक बार मारे बताड़े तरीके हूँ ए मीठा चावल यानी बिणज जरूर बनाईजो। अगर थाने ओ वीडियो हाकरो लागे तो इने लाइक एंड शेयर करजो। हैं धकली वीडियो में कई बनावां, थारी कोई डिमांड वे तो मने कमेंट करन बताईजो। तो अब आपां हालां बिणज बनावणो हरू करां। बिणज बनावण हारू मैं आधो किलो चावल लिया हूँ। एने दो पाणी हूँ बढ़िया धोवन 15-20 मिनट ताई भिजण हारू मेल दिया हा। अब आपां चावल रो पाणी बाहर काढ़ दां। आडो हाथ राखन चावल रो हगळो पाणी बाहर काढ़ दियो। अब आपां इने उबाळां। चावला ने उबाळण हारू गैस माथे एक भगोलो मेलन इण माय एक लोटो पाणी घाल दां। गैस चालू करन भगोले माथे ढकणो दे दां, हैं पाणी ने ऊनो होवण दां। पाणी उकळण ढूको, अब आपां इण मायने भिजोड़ा चावल घाल दां। एने एकर मिलाई दां। अब आपां चावला ने 15 आनी हीजी जद ताई बढ़िया उबाळां। चावला ने पूरा 16 आनी नी उबाळना, थोड़ी कसर राखणी, जको बिणज थोड़ो फरको बणी, एन री पड़े कसर चमको देवां जणा पूरी हो जाई। गैस री आंच ठीको ठीक राखन चावला में एक आधी बार चिमचो फेर देणो है, जको चावल भगोले रे लागे नी। अब भगोले माथे ढकणो देन चावला ने उबळण दां। 5-7 मिनट पछे भगोले माथे ढकणो आगो लेन चावला ने हंभाळलां। चावल पूरो पाणी चूई लियो, ए बढ़िया हीजगा। भगोलो नीचो मेल दां। अब आपां गैस माथे एक कड़ेलियो मेलन इमें चार एक टीपरी घी घाल दां। गैस चालू करन घी ने ऊनो करलां। घी ऊनो होवे जिते आपां एक कटोरी में बिणज आळो रंग घोळ दां। कटोरी में नैनकी चिमची हूँ आधो चिमचो केसरिया रंग घालन इमें थोड़ो पाणी घाल दां। कटोरी हिलान रंग घोळ दां। गांव में तो इने मिठोड़ो या बिणज आळो रंग ही केवे। घी ऊनो होगो, अब आपां इण मायने घालां 15-20 काली मिर्चा, 5-7 लौंग, एने उबाळियोड़ा चावल। एने बढ़िया मिलाई दां। अबे आपां इमें घालां ओ मिठोड़ो रंग। इने ही खुरपे हूँ बढ़िया मिलाई दां। कलर बढ़िया मिलाईजगो। अब आपां इण मायने घालां एक पाव शक्कर। इने ही बढ़िया मिलाई दां। शक्कर थे इण मायने थारी भावण रे हिसाब हूँ थोड़ी घणी हाली थोड़ी घाल सको। अब आपां बिणज ने 2-3 मिनट ताई हिजोवां। गैस री आंच ठीको ठीक राखन कड़ोली में लगतो ही खुरपो फेरतो रहणो है। 3 एक मिनट पछे शक्कर ही गळगी हैन बिणज बढ़िया हीजगो। गैस बंद करन कड़ोलियो नीचो मेल दां हैन बिणज ने पूरण हरू एक ठाव में घाल दां। तो लो सा, तैयार है बिणज, अनाप ही टेस्टी बणियो है। थे ही जरूर बणाईजो। ओ वीडियो थाने केड़ो लागो मने कमेंट करन जरूर बताईजो। हैन एड़ा भले वीडियो देखण हरू मारे चैनल ने सब्सक्राइब करन घंटी वाला बटन दबाई दो। तो एक बार भले मिलां एक नवे वीडियो रे हाथे। जद ताई राम राम। जय हिंद, वंदे मातरम, जय जय राजस्थान।